आप सबके स्वागत है लाइव चैट शो सच बा या धोखा में। आई मिलत है इलेश जी से जे जादूगर जोरावर के पर्दाफाश कैले। देखी आज हम जादूगर जोरावर के पूरा दुनिया के सामने बेनकाब कर देनी। फिर भी हमके एक बात समझ में नहीं के आ रहल बा सोहन जी कि आज आप ये डिबेट कर काहे रहल बानी। वो तो ठीक है, बाकी आज सारा देश ई जाने के चाहता कि आज आप जादूगर जोरावर के शो में जॉन कैले का वो मल्लिका जी के कहला पे कैले। काहे फालतू के बात करता नहीं आप? ना सोहन एकदम ना, बिल्कुल भी ना। हमरा कहला पे काहे मतलब, हम तो इलेश की जाने नहीं भी ना। और लेकिन एको बात बता दी, जे भी इलेश कैले बा जोरावर के खिलाफ हम ओकर पूरा समर्थन करतानी। काहे कि ऐसा झूठा और फरेबी जादूगर जे होखेले उनकर साथ ऐसने होखे के चाहिए, उनके यही तरह एक्सपोज करे के चाहिए। तो हम एमे इलेश के साथ बानी। एकदम सही कहनी मल्लिका। एक मिनट, हम भी एगो अनुभवी जादूगर बानी और हम दावा के साथ कह सकेनी कि जोरावर ढोंगी नहीं खे। काहे कि जादूगर खातिर जादू एगो तपस्या है, फिर चाहे वो आत्मा के होखे या अतृप्त मन के। तो आप ही कहे चाहता नहीं कि हर जादूगर के कनेक्शन होखेला आत्मा से। हाँ तो मल्लिका जी आपके भी कनेक्शन होखी आत्मा से? आना सोहनी, हमारे सन कोनो आत्मा के साथ कनेक्शन नहीं खे। ऐसन जोन कनेक्शन होखेला वो खाली ई झूठा और फरेबी जादूगर होखेले ना, खाली इनकर ही हो सकेला। आपका कह के चाहता हूँ हम भी फरेबी बानी। अरे फरेबी तो मल्लिका बाड़े जे जोरावर के खिलाफ जलन के मारे षड्यंत्र रच ली। कुछ भी मतलब आप लोग जादू के काम माने ले। अरे जादूगर अरे भाई जादू हमरा खातिर सुनी। हमार भगवान आप अरे आप झगड़ा ना करिए, एक दूसरे के बात सुनिए आप। इलेश ई का हो रहा? अरे हवा में कैसे उड़ा था? ई कुर्सी हवा में कहाँ जा रहा? इलेश जी आप ठीक बारे? कौन है कौन है कौन है? ये चाकू हवा में कैसे उड़ा था? ये मार दी करके। कौन है? इलेश जी इस समय हमने इलेश के घर के बाहर खड़ा बानी। सबके जबान पे एक के सवाल है कि इलेश की हत्या के जादूगर जोरावर के हाथ है। ऐसा का भइल रहे मैजिक शो में जेकरा वजह से जादूगर जोरावर के इलेश के खून करे पड़ा। गुड इवनिंग लेडीज एंड जेंटलमैन, आप सबके तहे दिल से शुक्रिया अदा करने के चाहता नहीं। द ग्रेटेस्ट मैजिशियन जोरावर एलिवेली लेडीज एंड जेंटलमैन, दिल थाम के बैठी। अब जो हम जादू आपके दिखावे जा रहल बानी ओ दुनिया के कोनो भी कोना में ना तो आप दिख ले हो कब और ना सुन ले हो कब। यार एगो बात बताई, यहाँ पे मौजूद सब इंसान 7,000 रुपया दे के टिकट खरीद ले बा जोरावर जी के शो देखे खातिर। हम चाहता नहीं कि आप साबित करें कि आपके जादू जॉन हा वो असली है, कोनो फर्क नहीं किया। ओ हेलो, तू चाहे केहू ही होका, इलेश नाम बा हमार। इलेश होका चाहे मिथिलेश, आप ही तरह से शो में रुकावट नहीं डाल सकेला। सिक्योरिटी बाहर निकाला इनके। एक मिनट, ऐसा का गलत बोल दे ले। यहाँ पर सब लोग 7,000 रुपए की टिकट खरीद ले बानी। हक तो हमनी के बनेला ही जाने के कि आपके जादू असली बा कि नकली। मल्लिका मशहूर जादूगरनी, बाकी हमरा जैसे इतना कामयाब नहीं के हो पाए। ऐसे सब हथकंडा शुरू कर देलू तू जलन के मारे। कितना पैसा देलू तू हमार शोरों के खातिर? अगर तो हर जादू असली बा तो फिर डर कौना बात के? हमनी सबके यहाँ जवाब चाहिए। जवाब दो। एक्सक्यूज मी बॉस, इस सब लोग हमनी के देख रहल बाड़ी। आप प्लीज कुछ करिए, आपके जवाब देवे के पड़ी बॉस, ना तो हम लोगन की रेपुटेशन
मिट्टी में मिल जाए। ठीक है, हमार कौन सा जादू देखे के चाहब आप लोग? एक्सक्यूज मी, वो चेयर उठा के स्टेज पे रखिया था। हाँ था जोरावर जी, अभी 5 मिनट पहले एगो कुर्सी हवा में उड़ावत रहला। हम चाहता नहीं कि आप ये कुर्सी, वैसे मानता नहीं कि ये कुर्सी आपके नहीं के, फिर भी हमके यकीन है कि आप ये कर ली हैं। एक कुर्सी के भी आप उसी तरह हवा में उड़ा दे के दिखाई ना। हाँ दिखाई हमके के देखे के बा। हाँ दिखाई। गीले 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 ए जोरावर होई कि ना? का भाई सर, कुर्सी में पंख नहीं के लगल का? हम बताएं काहे ना लगल है? काहे की ये कौन जादूगर नहीं खे, बहरूपिया है। एक शब्द भी अपन मुंह से निकलनस ना, ऐसा जिंदा काट दे हम। जादू करे नहीं हम, जादू। और हमार जादू वहां से जुड़ल हा, ऊपर से, पूरा आसमान से। ये आदमी के नेगेटिव एनर्जी से हमार आत्माओं के तपस्या भंग हो गई बा। अब हम आप सबके और कोनो जादू दिखा ना पाए। द शो इज डिसमिस्ड। द शो इज डिसमिस्ड। अरे यार फ्रेडी संभाला मीडिया वालन के। प्लीज एक प्लीज मिनट, प्लीज एक एक मिनट, मिनट एक प्लीज मिनट। इधर आई। आप लोगन के जे भी पूछे के बा हमसे पूछी। आई आई प्लीज आई। Excuse me। का पूछे के बा आपके? आप लोग इलेश के पड़ोसी बनी? हाँ सर। जब मर्डर भइल इनके घर पे केहू आइल रहे या घर से केहू गइल रहे? ना केहू के ना देख ले रहनी सर, खाली इलेश के जोर के चीख सुन ले रहनी हमने और तुरंत यहाँ आ गई नहीं। तो जब आप यहाँ आई नहीं तो केहू के जात देखनी का यहाँ से? ना सर। आप लोग प्लीज एजे रुकिए। रेडी? सर घर की हालत देख के तो लगता है जैसे भूकंप आ गए होके। कमाल है सर, 5 चाकू से खून और खूनी घर में घुसल ही नहीं थे और लाइव टीवी शो में मर्डर। अरे अरे भाई साहब सुनी अरे सुनी, का हो रहा? के बारी आप के बारी? इलेश जी। खूनी घर में तो घुसल है, ये देखा अपन जूता के निशान छोड़ गए। सर कहीं निशान इलेश के चप्पल के तो नहीं खे? ना, एकर पैर में खून के निशान तो नहीं के और ये निशान कोनो आदमी के लागत है, काफी बड़ साइज के। कहे के तो मर्डर हवा में भइल है, बाकी हवा में भइल नहीं के। फ्रेडी तनी वो लाइव टेलीकास्ट वाला फुटेज देखा है मर्डर के? अरे कुर्सी हवा में, चाकू छुरी भी हवा में। सर कहीं जोरावर के आत्मा वाली कहानी सस्ता नहीं खे? अरे यार फ्रेडी थोड़ा देर खातिर अपन कहानी बंद करा यार। चाकू तो एकदम नॉर्मल दिख रहा है यार, कोनो मैकेनिज्म भी नहीं खे। ये हवा में उड़ल कैसे और बाहर भाग रहल केहू भी केहू के देखलस नहीं खे। सर कहीं जादू तो नहीं खे? अरे जादू भी तब हाथ के सफाई है ना, चलावा कोनो ना कोनो तकनीक होखेले, मैकेनिज्म होखेला। यहाँ तो कुछ भी नहीं के दिख रहा। ओ जोरावर के शो में जितना भी लोग आयल रहे ना, तनी उनका लिस्ट निकाला।
अभिजीत, हाँ ये देखा, घर के अंदर बाहर जाए के एगो और रास्ता भी बा। सर किचन में 2 ग्लास मिलल बा और ई वाला पे लिपस्टिक के निशान बा। सर ही देखी। तो कोनो लड़की भी रहल यहाँ पे? अगर कोनो लड़की रहे यहाँ पे तो वीडियो में दिखल कैसे ना? वो कुर्सी उड़ल तो उड़ल कैसे? और इलेश कुर्सी के नीचे उतरे के कोशिश काहे कैलस? वो सब चाकू जो टेबल पे पड़ल रहे वो हवा में उड़ के सीधा इलेश के जाके काहे लग गई? कैसे? अब एकर जवाब तो ई लिपस्टिक वाली लड़की दे सकेले यार। वो आदमी जकर जूता के निशान मिलल रहे। पूर्वी, ये बात कंफर्म बाकी ये जोरावर और मलिका अगला कुछ घंटा तक घर पे ना होइए? हाँ, कहीं ऐसा ना हो कि प्रेडी और पंकज के टाइम ही ना मिले सर्च करे खातिर। सर 100% कंफर्म बा। इंतजाम ही ऐसा कैले बानी हम। सर ये मल्लिका की चीफ गेस्ट के तौर पे कॉलेज के फंक्शन में बुला लेनी। वो वहाँ से शाम 5 बजे से पहले फ्री ना हुई। चला अच्छा है। और ये जोरावर? सर हमने के डिपार्टमेंट के कुछ खास ऑफिसर्स के साथ इस जोरावर के मीटिंग फिक्स करा देनी 5 स्टार होटल में, जहाँ जोरावर ओ में बैठ के नकली पेपर साइन कर रहा होगी। दुनिया के 15 देश में मैजिक शोज दिखावे के। चला बढ़िया बा। ओकरा अंदाजा भी ना हो कि का भइल का, और तब तक हमनी के अपन काम करके निकल जाइल जाई। बाकी सर एगो बात समझ में ना आई। हमने इनके घर के तलाशी इनकर घर में रहला के साथ भी तो ले सकत रहनी। इनका घर से बाहर भेजे के प्लान का है? अरे दोनों जादूगर बाड़े जादूगर। हाथ के सफाई इनके बाएं हाथ के खेल है। हाँ, नाक के नीचे से कब वो लोग सबूत इधर उधर कर देवे पता ना चली। पापे। अरे वाह सालुम के साहब, इतना जल्दी खूनी के पता लगा लेनी आप। अब फटाफट नाम भी बता दी। जोरावर चाहे मल्लिका, अभी दोनों में से वाकई में खूनी के है ई पता लगावल अभी बाकी। अभी का बात भइल सर? ई बात ऐसे भइल कि ई जे 5 चाकू है ना, ए पे जोरावर के उंगली के निशान है। और ई जे कपड़ा है ई पर जौन ई जूता के निशान है, ई जोरावर के जूता के ही निशान है। सर फिर तो बात साफ बा। खूनुहे कैले बा। बात इतना साफ ना है, काहे कि ई जौन वाइन के ग्लास है ना, ई पे जे लिपस्टिक है, ई लिपस्टिक मल्लिका के है। और ई जौन सारा सामान आप लोग लेके आयल बानी ना मल्लिका के घर से, एकर डीएनए हम ई लिपस्टिक के साथ मैच करके देख ले बानी। मैच होखेला मतलब ही कि ई सामान और ये लिपस्टिक मल्लिका के ही है। बाकी मल्लिका तो टीवी शो में कहत रहल कि वो इलेश के जानल ही नहीं। हम तो इलेश के जानी नहीं बिना। तो शो से पहले ओकरा घर पे का करत रहल? अभी जोरावर के पास कोनो वजह तो रहे मारे खातिर ओकरा के इलेश सबके सामने ओकरा नीचा दिखौले रहे। बाकी मल्लिका के पास कौन वजह हो सके? सर एक सवाल के जवाब तो अभियो नहीं के मिलल। अगर जोरावर खून कैलस त इलेश के घर पर वो दिखल का है ना? सर जोरावर और मल्लिका ये दोनों के बुलावा तनी ब्यूरो में। आप लोग की हिम्मत कैसे भइल हमनी के घर में घुसे के, वो हमनी की गैर मौजूदगी में, और हमनी के सामान के साथ आप छेड़खानी भी कईनी। अब हम आप लोगन पे केस करब, समझ ले। सीआईडी के मुजरिमन के घर में घुसे खातिर केहू के इजाजत की जरूरत ना पड़ेले। और हल बात केस के, वो तू दोनों पे चले वाला है। तू हमनी से झूठ काहे बोल लो कि तू इलेश के ना जाने लू? बताओ। सर आप हमरा एक साथ 2 मिनट दे दी, फिर देखी ये सब कुछ कैसे बतावेले।
अब आप लोग हमरा पे हाथ उठाए। ना ऐसा हम लोग चाहत तो ना रहनी, बाकी अभी आप दोनों के बीच के बात है तो फिर चला दया। ना ना रुकी, हम आपके सब सच बतावतानी। ई सच है कि हम इलेश से मिले गए रहनी। एक्चुअली हम ओकरा के ऑफर देवे चाहत रहनी, काहे कि हम जोरावर के हमेशा से ही बर्बाद करे चाहत रहनी। बाकी ट्रस्ट में ये खून हम ना कैले बानी, हमार कौनो हाथ नहीं खे में। हमके पहले से मालूम रहे हमार शो के खराब करे खातिर तू ओकरा के पैसा देले बाड़ू। हम उसे कबो मिलल भी ना रहनी। हम ओके वो दिन तोरा शो में पहला बार देख ले रहनी और ओकरा बाद हम उसे मिले गई नहीं। बाकी हमके ना पता रहे कि तू ओकर खून कर दे पा। हम ओकर खून ना कैले बानी। तो फिर जोरावर तो उंगली के निशान उस चाकू पे कैसे आई? सर आपकी गलतफहमी हो रहा। तुम्हारा नाम जोरावर है? जी नहीं कि सर, बस तो चुपचाप हो जा खड़ा रहा, और जब सवाल पूछल जाए तब मुंह खोलिया। तो जोरावर तू बतावा खून कैसे कैला? हम ही मर्डर ना कैले बानी। तोहरे कहला से कुछ ना होगी। अदालत में सबूत चाहिए, सबूत जे तोहरा खिलाफ है। हमरा खिलाफ सबूत बा ही नहीं खे, काहे कि हम एक वक्त पे दो जगह मौजूद हो ही ना सकेंगे। का मतलब? मतलब ये कि सर जौने वक्त इलेश की मौत भई ठीक उसी वक्त जोरावर सर दिल्ली में जादू दिखावत रहे। मानता नहीं हम के बहुत बड़ जादूगर बानी, बाकी इतना बड़ जादूगर ना बानी के एक वक्त पे दो जगह पर मौजूद रह सकी। अगर आपके वीडियो पे विश्वास ना होके तो दिल्ली के ऑर्गेनाइजर के फोन कर सकेले। दक्ष नंबर दिया इनके। यस सर। हम जा सके नहीं? जा सकेला, और आप भी। थैंक यू सर। सर ऑडियंस में जितना भी मेंबर बाड़े सबके मोबाइल लोकेशन चेक कैनी सर। जौन उस समय इलेश के मौत भइल रहे उ वक्त ओकर घर के आसपास केहू न रहा। अरे करल धरल तो ये जोरावर के ही लागत है, बाकी कैलस कैसे? आप एक को सवाल 1000 बार पूछब और ओकर जवाब हम एक ही देब। हमके समझ में नहीं आ रहा सीआईडी इलेश के खूनी के ढूंढे में इतना समय काहे बर्बाद कर रहा। हमके पता है वो आत्मा ही इलेश के खून कैले बा। हमार शो में अपान कैले रहा इलेश, तो जैसन के आप सब लोग देख रहा बारे जादूगर जोरावर के लागत है कि इलेश के खून आत्मा कैले बानी। तो देखे वाला बात यह है कि आपके क्या लागत है कि इलेश के खून आत्मा कैले बा या फिर कोनो इंसान? का बकवास कर रहा? सर ही इलेश के मौत के बाद तो जोरावर और भी मशहूर हो गई बा। एके देश विदेश से काफी सारा शोज खातिर फोन आ रहा बा, और तो और ये अपन फीस भी दुगना कर देले बा। अच्छा, जोरावर के अच्छा खासा फायदा हो रहा बा इलेश की मौत से। ये जोरावर तक पहुंचे खातिर इलेश के पूरा कुंडली निकाले के पड़ी। अचानक कहाँ से पड़ गए जोरावर के पीछे? और सर इलेश एगो छोट पत्रकार रहल, कोनो छोट अखबार खातिर लिखत रहल। और सर ओकर हालत भी खराब है। छोट पत्रकार और हालत भी खराब। मगर अगर मल्लिका इलेश के ना काले रहे जोरावर के शो में रुकावट बने खातिर, तो फिर ये सब पचड़ा में पड़ल कैसे हो? कुछ समझ में आ रहा है यार, यही से एकरा ऑफिस के छान मारल जाओ। आई सर। साहब आप लोग आवे में काफी देर कर दिले। पिछला कुछ महीना से अखबार घाटे में चलत रहा, ऐसे पिछला महीना से बंद पड़ल रहा। इलेश के बारे में कुछ बताओ। कैसन पत्रकार रहे? बहुत ही फालतू आदमी रहे साहब, न्यूज छुपावे के एवज में ही पैसा लेते रहे, और साहब बहुत बेईमान आदमी रहा।
सर हाँ पंकज, ये देखिए सर, इलेश जादूगर के गेटअप में, और यहाँ साउथ इंडियन में कुछ लिखल है। मलयालम, कमाल बा। ये मैजिक शो के इंफॉर्मेशन मलयालम में लिखल बा। ये पत्रकार से मलयाली जादूगर कब और कैसे बन गई इलेश? अरे इधर आवा। जी साहब, कहा ही का बा सर? हमके तो समझ में नहीं क्या आवत। अरे तोहार बॉस जादूगर बन के घूम रहा और तू कहता रहा कि तोहके कुछ समझ में ही नहीं आ रहा। ये जादूगर कब बन गए? बॉस और जादूगर साहब कुछ समझ में नहीं क्या आ रहा बा। अरे यार जाओ। हाँ पूर्वी, अच्छा हाँ ओके ठीक बा। ओकर मोबाइल के ट्रैक करत रहिए, ठीक बा? या जोरावर के असिस्टेंट रोशन वो पिछला हफ्ता 3 बार गए रहे इलेश से मिले खातिर, और मैजिक शो से एक रात पहले भी बात भइल रहे ओकरा से। रोशन? छोड़ो, इतना तेज भग गए तो चक्कर खा के गिर जाइबे, समझ ले। छोड़ दम के जाए दो। जाए भी दे, छोड़ भी दे। हम पहले ही बताओ, इलेश के साथ तोर का डीलिंग रहे? हमार डीलिंग? हाँ डीलिंग। काहे मिलल रहे इलेश से 2 बार? इलेश? हम कोनो इलेश के ना जाने नहीं। ये ड्रामा बंद कर, समझ ले। तोर पूरा लिस्ट बा हमरा पास। तो कब और कहाँ मिलल रहे ओकरा से, तोर मोबाइल फोन के रिकॉर्ड्स सब कुछ। तू ही बतावा इलेश नकली मलयाली जादूगर बन के का करे वाला रहा? नकली मलयाली जादूगर? बाकी वो तो हमसे कहले रहल के वो केरला के बहुत बड़ और मशहूर जादूगर हा। वो हमसे झूठ कहले रहल का? वो हमने डिसाइड कर लिया। तू खाली ये बतावा तू इलेश से कब, कहाँ और काहे मिलल रहे? वो हमके एगो ऑफर देले रहल। वो हमसे कहले रहल कि अगर हम ओकर मदद करब और जोरावर के बदनाम करे में ओकर हेल्प करब तो हमके जोरावर से भी ज्यादा 5 गुना ज्यादा सैलरी दी, और 6 महीना में वो हमार खुद के मैजिक शो लॉन्च करे वाला रहल। वो हमसे प्रॉमिस कर ले रहल सर कि वो हमके जोरावर की तरह द ग्रेट मैजिशियन रोशन बनाई। तू इलेश से कहाँ मिलल रहे? वही के घर पे मीटिंग कैले रहनी 3 हफ्ता पहले, और वह हम जोरावर के सब मैजिक ट्रिक्स के सीक्रेट उसे शेयर करनी से। यार एगो बात बताई, ई जोन जोरावर है चम्मच बैंड कैसे कर लेवेला? का इमे भी आत्माएं ओकर मदद करनी? अरे लेश साहब, कोनो आत्मा नहीं खे। ई दुनिया के बेवकूफ बनावेला जोरावर, द ग्रेट मैजिशियन जोरावर। चम्मच पे एगो रबर होखेला, रबर के थोड़ा एडजस्ट करेला और चम्मच मुड़ जाए। अरे बाप रे, मतलब इतना बड़ धोखा। हाँ। अच्छा उ जोन लड़की के हवा में उड़ा देला, उ जादू कैसे करेला? बकवास सर, बाएं हाथ के खेल बा, आप भी कर सकेले। कैसे? लड़की जब टेबल पे लेट जाए, जौन टेबल रहेला ओके सपोर्ट मिलेला एगो मेटल रॉड से। हाँ, अब आप बोलब के मेटल रॉड तो दिखेला नहीं के? कैसे देखी साहब,
चादर से ढकल होखेला ना मेटल रॉड। जोरावर जब प्लेटफॉर्म पे आवेला परफॉर्मेंस देवे खातिर ओहे समय चादर के निकालल जाए। चादर है मेटल रॉड के हाइड करेला, एडजस्ट करेला। यहाँ पे दोनों लकड़ी के स्टैंड हटा दियल जाले। लोगन के लागेला के लड़की बीच में कैसे लेटल बिया। सब इल्यूजन होखेला सर। मतलब ई कौनो जादू वादू नहीं, ना खाली हाथ के सफाई है। यस सर वो सब छोड़ा ना, आप हमके ई बतावा कि हमार मैजिक शो कब लॉन्च करबा सर? होकी बेटा, बहुत जल्दी होगी। ई लेस पहले नकली जादूगर बने, फिर ई रोशन से झूठ बोल के एकर विश्वास जितलस, फिर जोरावर के सब मैजिक ट्रिक दिखावे खातिर बोलल। हाँ, का वजह हो सकेला? कोनो जादूगर तो रहल ना, उ एगो मामूली सा पत्रकार रहे। हाँ, पत्रकार रहल जे नकली जादूगर बनल, और जोरावर के मैजिक ट्रिक देख कहीं जोरावर के पर्दाफाश त ना करे चाहत रहा। यही चक्कर में कोनो स्टिंग ऑपरेशन वगैरह कर रहा लोग। स्टिंग ऑपरेशन? अगर ऐसा बात ओकर घर पे स्पाई कैंप तो लागल होगी। सर एगो यहाँ भी है। यहाँ पे स्टिंग ऑपरेशन चलत रहे। शायद इलेश ई जोरावर के स्टिंग ऑपरेशन करके कोनो न्यूज चैनल के फुटेज भेजे के चक्कर में होकी। शायद वो सोचले हो कि शायद ओकर करियर के गाड़ी फिर से पटरी पे आ जाए। सर, अगर ओकरे पास इतना सब फुटेज रहल तो उ ई फुटेज कोनो न्यूज चैनल में बेचस का है ना? वो ब्लैकमेल कर रहा हो कि फुटेज के जरिए जोरावर के, यही से जोरावर अपन रास्ता के काटा हटा दे। बाकी सर हमनी घूम फिर के उहे बात पे आ गए नी। जब जोरावर दिल्ली में रहल तो ओकर उंगली के निशान चाकू पे कैसे? अभी तो डॉक्टर सालुंखे ही बता पाई हैं। आप लोग फिर से हमरा के बुला ले हाँ? टाइम बर्बाद कराल बानी आप हमार। वैसे कोनो ठोस सबूत बाकी नहीं कि हमरा खिलाफ आप लोगन के पास? हाँ, शराब पिएला? अब आप लोग हमरा के शराब पिलाइबा? हाँ, सॉरी, दिन में ना पियनी हम। तो रात के पियला? पियनी डिनर के बाद एक आध लवली लवली लगा लेवे नहीं हम। बाकी बात कहा? बात जानल चाहता रहा। ई जे चाकू मिलल है ना क्राइम स्पॉट पर, ई पे तहार उंगली के निशान है, और में सूख गईल पसीना में हमके बहुत ज्यादा मात्रा में शराब के अल्कोहल के ट्रेसेस मिलल है। लवली लवली नहीं खे, बहुत ज्यादा मात्रा में, समझला? अब शराब मिलल, शरबत मिलल, पालक के पनीर, हमरा के क्या पता? बताइनी ना हम। खून के समय हम दिल्ली में रहनी और कितना बार बताई हम। हवा में उड़ल बंद कर, समझ ले, ना तो सीआईडी के ज्यादा टाइम ना लगी तो हर पर कतरे में। इतना सबूत काफी है तोरे जेल में पटके खातिर। बाकी हमनी सच्चाई तक पहुंचे चाहता नहीं, यही से बात कर रहा बानी। जितना पूछल जावे उतने जवाब दा, बस। ठीक है, पूछी का पूछे के चाहता नहीं। हो सकेला शायद केहू तोहरा फंसावे खातिर तोहार उंगली के निशान चाकू पे ले होके, चाहे तू शराब पी के धूत रहल होखबा। हमके के फंसाई? देखी, यकीन करी, ई कौन आत्मा कैले बा। चुप, बकवास बंद। तोहार जादू के राज तोहार असिस्टेंट रोशन हमनी के बता देले बा। अब जे भी बोलबा खाली सच बोलबा, सच बोलबा तू। ये बतावा कि आखिरी बार शराब पी के ऐसे बेहोश कब भइल रहे कि तोहके कुछ पता ही नहीं के चला कि तोहरे आसपास का हो रहा है? बताइनी ना,
हम डिनर के बाद एक आध पैग ले लेवे नी, बाकी इतना ना पीने की बेसुध हो जाई। सर एक मिनट जना दिन हमार मैजिक के शो रहल उ दिन 2 दिन पहला हम लोग होटल पेम्पोस में पार्टी दिले रहनी। वो दिन होटल में हम ज्यादा पी ले रहनी और नींद भी आ गई रहे। जब हम सवेरे उठनी तो हम होटल के कमरा में रहनी और होटल के लोग हमके उठैले, कहे लगले कि चेकआउट के टाइम है, 12 बज गई बा। वो होटल के फुटेज चेक करे के पड़ी। सर वो होटल नहीं के कबूतर खाना है। जोरावर के फ्लोर के सीसीटीवी कैमरा बंद पड़ल है, कमरा के अंदर एक भी उंगली के निशान नहीं खे सर। और वो स्टाफ के पता ही नहीं खे कि वो वक्त मास्टर की के यूज भइल रहे कि ना। मतलब होटल से कुछ ना पता चलल। हिडन एक बात तय है सर, इलेश के खून कोनो जादूगर के लेबा, काहे कि वो उड़ रहल कुर्सी और चाकू जादू के ही हिस्सा रहल। जादूगर तो केस में 3 लोग बाड़े, जोरावर, मल्लिका और रोशन। एक मिनट अभिजीत, एगो और जादूगर तो बाई केस में, ओकरा पे ध्यान कहाँ न गई हमनी के? जोरावर के दूसर असिस्टेंट रुशाली। पूर्वी वो काम करा, ये रुशाली के मोबाइल फोन ट्रैक करा, पता करा मर्डर से पहले और ओकरा बाद ओकर लोकेशन कहाँ रहे। ओके सर ये रुशाली के बारे में तो हमने भूल ही गई नहीं। सर ये देखिए, रोशाली मर्डर से पहले अपना कॉलेज गए रहे, फिर घर गए रहे और फिर जुहू के कॉफी शॉप पे, ओकरा बाद जोरावर के मैजिक शो पे। रोशाली लगातार 2 रात से अपन कॉलेज भी जा रहल बिया, रात 1 बजे। 2 रात से लगातार कॉलेज जा रहल बिया, वो रात के 1 बजे? इतना देर रात के वो कॉलेज का करे गई होगी? खून से 2 दिन पहले ये एगो हार्डवेयर के दुकान में कईयो चक्कर लगैले बिया। इलेश के मर्डर के वक्त लोकेशन कार है, एकरा पता करो। सर ओकर फोन बंद रहा। फोन बंद रहे? गड़बड़ भी आई रुशाली, कॉलेज चल के देखल जाए। इतना रात के वो कॉलेज का करे गए रहे? साहब हमसे गलती हो गई, माफ कर दी। गलती? एकरा गलती कहा तड़ा? हाँ, इतना रात गेले रुशाली के कॉलेज के अंदर काहे आवे देला तू? साहब रुशाली मैडम खर्चा पानी खातिर कुछ पैसा दे दिहल करत रहनी, लैब के अंदर जाके काम करे खातिर। रिश्वत ले रहल बाड़ा? इना सोचला कि वो एक्स्ट्रा पैसा काहे दे रहल है? पढ़ाई दिन में होखेला ना, रात में का करत रहल लैब पे? हम भी उसे ये पूछत रहनी सर, वो तो कहनी कि एगो खास एक्सपेरिमेंट करत रहल बानी, एगो एक्स्ट्रा प्रोजेक्ट है जो उनके कॉलेज से मिलल रहल। सर आई ई मनोज बारे, वो लैब का असिस्टेंट जहाँ पे रुशाली एक्सपेरिमेंट करत रहल। मनोज जी, रुशाली का एक्सपेरिमेंट करत रहल यहाँ पे? सर वो एगो काफी बड़ इलेक्ट्रोमैग्नेटिक के आविष्कार की कोशिश करत रहल। इलेक्ट्रोमैग्नेट के आविष्कार? तो तू ओकरा रोकला ना ये सब करे से? ना सर, अगर कोनो स्टूडेंट पढ़ाई के अलावा कुछ करे के चाहता वो कॉलेज के टाइमिंग के बाहर, तो हमने ओके बढ़ावा देवे नहीं। हाँ, बाकी हमके ये नहीं के पता रहल कि वो ऐसे रात के चोरी छिपे सब कर रहल बिया। यार एकर मतलब ही रुशाली के इलेक्ट्रोमैग्नेट वाला प्रोजेक्ट कामयाब हो गए रहे, तबे तो वो इलेश के कुर्सी और चाकू हवा में उड़ा पैलस। सर मिस्टर प्रभाकर, जादू के एक्सपर्ट। हेलो सर। प्रभाकर जी, बार जादूगर अपन कला के राज कोनो डिब्बा में बंद कई के रखेले। चूंकि आप तो जादू के एक्सपर्ट बानी, तो वो राज के बारे में आपके तो पता ही होगी। तो सर इलेश के मौत के नजारा देख के कौन सा नतीजा पे पहुंचनी है आप? कैसे भइल ओकर खून? हम इलेश के मौत के सीन बार बार रीप्ले करके देख ले बानी। हमरा के लगता ओकर मौत में मैग्नेट, इलेक्ट्रिक करंट, चाहे वायर्स के कॉम्प्लेक्स ताना बाना के यूज करल गए। आप तो जोरावर के जादू के कईयों शो देखले हुई हैं।
आपके लागत आई मैग्नेट और करंट तार के ताना बाना एह तरह के काम जोरावर अपन जादू में करेला? नहीं खे सर, ये सब जोरावर के स्पेशलिटी नहीं खे। आप सर तनी ठीक से एक्सप्लेन कर सके नहीं कि चुंबक वगैरह कैसे इस्तेमाल भइलो कि इलेश के मौत में? सॉरी सर, वो सब बता पाइल हमरा खातिर मुमकिन नहीं खे हो पाई। तो आप यकीन से कह सकेले कि ये सब करल धरल जोरावर के नहीं खे? काहे कि ओके मैग्नेट और करंट तार के इस्तेमाल करल ठीक से ना आवेला। चुंबक के इस्तेमाल भले ही ना आवेला, बाकी फिजिक्स में वो अच्छा रह, यही खातिर खूनी वो भी हो सकेला। शायद चुंबक वाला पार्ट खातिर वो केहू के मदद ले ले होके। आई सी। के बोलेले हमरा की यहाँ पर? हम बोलेले बानी ही जाने खातिर कि तू इलेश के काहे और कैसे मारले। हम कुछ ना कहनी। तोहार कॉलेज के वॉचमैन और लैब असिस्टेंट तो कुछ और ही करल बड़े। के हुआ? सामने आवा। हमरा पास आवा। आवा। के बाड़ू तू? अपन हाथ द। तू इलेश के काहे और कैसे मार लो? हम केहू के ना मारने। तू सच ना बोल रहल बाड़ू। ऐसे हमके सब करे पे मजबूर होके के पड़ रहल बा। बाकी तू बाड़ू के और इलेश के मौत के बारे में कहा जाने लू और कहा करे वाली बाड़ू? इतना भोली मत बना। ई जादू तो कईयों बार कहले बाड़ो जोरावर के साथ है। याद आयल ना? ई बॉक्स सही नहीं के जादू खातिर एमे हमार जान जा सकेला ना। ना अगर तू सच ना बोलबू तो ई बॉक्स में तोहार टुकड़ा टुकड़ा हो जाई। बाकी अगर तू सच बोलबू तो तारा कुछो ना होखी। यकीन माना। चलो ना छोड़ दे हमरा के, प्लीज हमरा के जाए दा। हम कुछो ना कहनी। अगर तू कुछ ना कहले बाड़ू ना तो तारा कुछो ना होई। आवा, घबरावा मत। आवा ना। हाँ माना तानी कि इलेश के मौत की जिम्मेदार हम बानी। का चाहे लू तू? कितना पैसे चाहिए बोला? CID? थैंक यू मल्लिका जी। तो ये बॉक्स बना के आप ये केस सुलझावे में आप हमने के मदद करनी। अब आप हमने के बताइब कि आपने इलेश के खून काहे कहनी? ओकरा कहला पर। ओकर के कर? काहे बुलाले हमके यहाँ? बोलल रही ना कि जब तक केस ठंडा नहीं हो जात हमके कांटेक्ट करे की जरूरत नहीं खे। हम हो ना, हमने कांटेक्ट करनी है तोरा से। तो मिस्टर दक्ष काहे मरलस तू इलेश के? इलेश के पास वो बेवकूफ रोशन की स्टिंग ऑपरेशन के फुटेज रहल और इलेश हमसे वो फुटेज के 25 लाख रुपया मांगत रहल। तो ब्लैकमेल करत रहल, ऐसे तू ओकरा जान से मार देला। हम इलेश के 25 लाख नहीं के 2.5 करोड़ रुपया दिले रहने। काहे कि हमारे दिमाग में एगो प्लान रहल। मल्लिका पिछला कई महीने से जोरावर पे कई तरह के इल्जाम लगावत रहल। तो हमने सोचनी कि इलेश के इस्तेमाल करके जोरावर के जादू के दुनिया के बेताज बादशाह वापस बना दी। रुशाली के एक्सपेरिमेंट इस्तेमाल करके हम ही इलेश के मर्डर के प्लान कैले रहनी।
का बात बदक्ष, तू हमरा के इतना अर्जेंटली मिले खातिर काहे बुलेला? विशाली, हम थोड़ा सा हेल्प चाहता नहीं, इलेज के रास्ता से हटावे के बा। ई का मजाक बदक्ष, तू हमरा से केहू के खून करे खातिर करल बड़ा? हम तो उसे जान लेवे खातिर ना बोल रहल बानी, हम खाली तो से हेल्प चाहता नहीं कि तू थोड़ा इंतजाम कर दी अपन एक्सपेरिमेंट के जरिए से, और एकरा खातिर हम तोके मुंह मांगी कीमत दे। इलेज के पूरा प्लान मालूम रहा, लाइव शो के दौरान ओकर कुर्सी हवा में उड़ी इलेक्ट्रोमैग्नेटिक के जरिए से। बाकी ओकरा की ई ना मालूम रहे कि ओकर खून हो जाए। हमके भी ना मालूम रहे, तू धोखा से हमार उंगली के निशान चुरा के उस चाकुन पे लगा देबा और हमरा के फंसा देबा। फंसा दैया? अरे हम तो तोरा के देश विदेश में फेमस कर देनी, सुपरस्टार बना देनी। 10 लाख रुपया नहीं के होत रहल तोरा अकाउंट में, और आज 10 करोड़ है। केकरा वजह से? हमार वजह से। बाकी तोके का फायदा भाई? अफसोस, ये पैसा के इस्तेमाल करे खातिर तू बाहर नहीं के रह पाई। इलेश के खून के जुर्म में अदालत कड़ी से कड़ी सजा दे तोरा के, जिंदगी भर जेल में सड़ जाइबे तू। ले जाई इन लोगन के। थैंक यू सो मच सर। अगर आप लोग ना होखत तो दुनिया यह समझत के इलेश के खून हम ही कैले बानी। कोनो बात ना, बाकी आप ही आत्मा जैसन बेबुनियाद बात करके प्लीज लोगन के गुमराह मत। सॉरी सर, सॉरी, गलती हो गई, और ये गलती के एहसास भी कर चुकल बानी हम। अपन चाहे वालन से भी हम माफी मांगब। गुड।